मेली छू। हा। सेन बालबच्चा वे मेले। वे मेले। फलोत्यान खिसो रेई। रेईनी। अन जना मनक्या मर जावच। हा, जना। धोळो कपडा लान ढाकाचा। हा, जेन कफनेर कपडा कच। हा। वो कपडा जाडोई रेईनी, अन पातळो। पातळोई रेईनी। रेईनी। Butter, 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 जसो काई माई चुनो हुई नी। हा। वशे प्रकारे कपडा कफन, हा। कफनेर कपडा खिसो रेईनी। रेईनी। अन आपण बरखारे केर चालू। हा, खिसा वास। आपण खिसे सारू। चार चार खिसा, तीन तीन खिसा सिडारे। अचानक खिसे सारू घालरेचा। वा, वा, वा। पण आपण काही करायचं बा। हा, बरोबर। कारण एके जागेवर पण माऊली प्रमाणच। काही। याडी आगा बेटी झाला भजन बोलेन अब म्हणजे तमेन वाटत आहे। वाटत। मग पेलो तो मार्गंती विनोद मळेनी, हास्य सारू संदीप महाराज तमेन खूप हसायला लागले। हा। मन हसाडतो यायनी। हा। आणि हसाडेर मग बोल सकू नी। म केना गोचू भाराबाल। बडगा महाराज एक मारो पण झिलकरी काही मत मारो। का म्हणजे मारे काय केलं? म्हणजे बोलरो छी तू। याडी आंग बेटी जन्म आईले। दोही रे वायारी। दोही रे वायारी तयारी। हा। तारा अंदाज येते याडी आंगाडी बेटी आंगाडी। याडी। हो। याडी चकरनच बेटी आई नी। पण आता तो बेटी कायची काय मुंगरी मारेल लगाडीच काय म्हणजे? आता बेटी आगाडी आहे। हा। बेटी आगाडी आहे। तात्पर मला महाराज। दोही रे वायारी तयारी हुई। हुई। पण गत कस हुई? काय? याडी बेटी दोही रे। याडी कुळ, याडी कुळ बेटी कर लीजो ध्यान। ओ भाई। वो तो एक याडी एक गोरी की भाई रे। याडी बेटी दोई बेन आवगी वायान। वायान। कुळ याडी कुळ बेटी कर लीजो ध्यान। ध्यान। ओ एकेला एक दोई गीत गाई रे। दोई रे वायारी तयारी हुई रे। दोई रे वायारी तयारी हुई। हा। एक नानक्या असो क्वेश्चन केन मत समजो। हा। प्रश्न केन कोनी। हा। दन आगड्या निकळच। हा। का दनेर किरण आगड्या निकळच? किरण। पहिला किरण। दन निकळच, हा। का दनेर किरण निकळच? हा। अब देखो तम याडी आणि बेटी कुण लागच, याडी बेटी कतस? कतस। ही सोपान केरो तमे, हा। आजी याडी बेटी देखेच। देखेच। तो याडी बेटी दोई, हा। एकेला एक गीत गाय। हा। ना आपण डोकरी एक संस्कृती होता, एके ढावलेर माहिती की। काय की? आपण डोकरी एक संस्कृती होता, एके ढावलेर कडी माहिती की। काय? आणि मग ढावलेर कडी तर मागे का बोलारे? हा, बोला। आपण खरे विचार का भूलगे? हा। आपण खोटेला लागरेचा। लागरे। हमार डोकरा जे लेगीन ज्ञान दिनो, हा। उ तमेन चार वेदेम लाभेनी। हा, हा। हमार डोकरी जे ढावलेम ज्ञान दिनी, दिनी। उ चार वेदेम लाभेनी। हा। पण एके जागे ऊपर की हमार डोकरी की काय? काय? अये, आजू अजी, घर सुती जवळ का छोरी आव जाय बाबू। हा। कडा पण येत आहे। पण वरबाई डोकरी संस्कृती काही नाही। काही। आजू खवी, बाजू। बाजू खवी। आज मारे। आज मारे। नायक। नायक बापू रे। आंगणे। आंगणे खवगी। ई लारच केगी। अर्थ दी बाजू लागत महाराज। हा। अर्थ दी बाजू लागत। लागत। एक तो हा। या देवदास बापू घरे दुःख छ। हा। एक तो एक घरे दुःख छ। हा। पण वो माहेर घरे बी तीन बेटी के काय? हा। एक बेटी। बेटी। दी बेटा। दी बेटा। वो एक बेटीन, हा। काई दन शेजारी घरेन दुख दिखायो। हा। काई दन ये शेजारी घरेन दुख दिखायो। हा। आज मारे नायक नरसाबी बापूरे आंगणे खवगी। वो विजळी खवगी। खवगी। अन ये घरेन दुख वेगो। हा। अन आज एक जागेर ऊपर, काई? जना छोरीन वळावाचा। हा। जना छोरीन वळावाचा नी। हा। वळावा जना एक जण ईज हावळेर माई छोरी किये। काई? काई दन वो मार शेजारीन वळाय। हा। मार दोस्तनेन वळाय। वळाय। काई दन एवढी शत्रुआन वळा नाके। हा। अन आज, हा, ये तांडेन छोडन म जारी छू। जारी छू। पुन्हा, हा, ती दाड़े असो माटी जर मळिये। मळिये। ये तांडेन मन होटो आहे चको। आहे। ना आहे चको। हा, अन वो दन बी छोरी कच। काई? अन वो दन छोरी एके ढावलेर माई की। हा। अन काई केरू? काई? अजावरो पाणी जावडो जर पाण्यान जाती ती, हा, किंवा एक कामेन जाती ती, जाती ती। एक घडी लागे होतं। 10 घडी। 10 घडी आपण बोले सारू लगाई, हा। पण आज तारी मारी जोडी तुटगी। तुटगी, तुटगी। आज, हा, तारी मारी। एक आपले गोरमाटी समाज संस्कृती छ। हा। आपण गोरमाटी छोरीन, हा, आजेरो काळ छे। छे। पण लारे हमारे जुने लोक तिथे बी बळदेर ऊपर हवेली कराते ते। कराते ते। बळदेर ऊपर छोरीन हवेली करा वाट लगाड। हा। जना वो छोरी तांडेचा मुंडो करद। करद। हातेर माई एक शेला लेल। लेल। वो शेला, हा, हातेर झलतानी तांडेचा, हा, मुंडो करन ढावलो कर। कर। वो एक बात तमेन केदू महाराज। हा। मर्दा, हा, मनक्या मर जाव। हा। ओन जीव रे। रे। ओमा, हा, जीव रे। रे। ओन गर्मी कशेन? हा, ओन बाळ कशेन दच? ओन गर्मी कशेन? हा। ओन कशेन रे बाळ गर्मी? मर जाव जे मनक्यान गर्मी होच काय? आहे। पण तीन लोक वाळ घालत। हा। तीन लोक वाळ घालत। हा। एक तो बेटी। एक तो भेन। एक तो भेन। हा। आणि तिसर, हा, पोती। पोती। ये तीन लोक मर्दान लार लार वाळ घालत। घालत। वाळ काय घालत? हा, ही वाळ घालेरो कारण काय? कारण काय? येर लार, हा, कारण काहीच आहे। काहीच। ही आपण संस्कृती महाराज। हा। आणि जते लोक आपल्या संस्कृतीला आपण ध्यान लावा कोनी, अंमलेम लावा कोनी। ते लोक आपल्याला काही कोनी कळत। ते लोक आपल्याला काही कळावं रे। छे बी अच्छा। काही कळावं। हा। काही कळे नाही, आपण सेवा ते भुली जाण्याचा। हा बा। सेवा ते, हा, भुली जाण्याचा। आणि ये खबाड पकडन मत हुबरेस। जरा गर गर फर, टांगे सुजाय। का फर? खूप फरोज बडाऊ। हा। अतराक लोक तो सासी जरा कारभारी केरो जी। हा, जरा संदीप केरो तो। हा, लोक रे, रे। खेत नानक्या तो पण एलमाली माल पात्रोस। हा। खूप एक तरी पिसा। काही कोनी केरो जी काही। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर, हा, सुशांत, हा, जगदीश राव, जगदीश, सुशांत जगदीश राठोड, सावळी तांडा, हा, येदे सामती 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। वा। आम्हाला हमारे महाराज को, हा, याडी बापेर माई दशा छ। हा। याडी बापेर माई दशा छ। हा। आणि ई कडापो जर काढे, हा, याडी बापेर कडापो जर काढे नी, हा, आपलो समाज आजी घणो ठीक छ। आपलो समाज, हा, आजी घणो ठीक छ। हा। चार बेटा रे तो एकेम तरी याडी बाप छच। हा। एकेम तरी, हा, याडी बाप छच। हा। पण कधी कधी जर दिठे नी महाराज, हा, मग काही तेरवी खाया चार चार बेटा रे बेटी जमाई घरी याडी बाप मार रे। छे, वो बेटा काही चाटन खाया, चुमन खाया। अशी तेरवी खालेन दिख रहा है मग। हा। कारण एक याडी बापेरो भजन तमार लिए केलू, महाराज को करतानी। हा, तेरवी करेर मत करो। महाराजेन बलायवाळा मत बलाव। ये दोई महाराजां काही बापून मोक्षेन कोनी वाट लगा दे रे। पण याडी बापेर सेवा करो। करो। पण सेवा कस करो जो? हावडी। याडी बापेर छेनी जावो पुरावो। याडी बापेन छेनी सहारो बुडापो। काळ रेच कडापो। काळ रेच कडापो। हा, बेटी घर, जमाई घर। कडापो कसो काढत? कसो? याडी बाप। हा। याडी बापेर देखा नी आपण। हावनी। जीवता भोळे बाप मुंडेती बोले गोडी। याडी बाप मरे जना सगळा काटेरी। बोला, बोला, बोला। हा। भारी मस्त कपच। हा। पण भारी मस्त कर। हा, बरं। मार बाप, हा। मार बाप तो हनू वेतो। मार बाप हनू वेतो। मार बाप हनू दारू पीतो तो। मार बाप बीडी पीतो तो। जना पीतो तो। जना कोई कोनी। 50 रुपया देनी रे डोकरान, 50 रुपया देनी। एक बीडी पियेन कोनी पिसा दिने। एक बीडी मोंडू पियेन पिसा देनी। हा, बाप। आणि मरता जना कतपत। हा। थांबो, थांबो। थांबो। पूजा थांबो। थांबो। मार बाप बीडी पीतो तो, जना सिगरेट ले जान मेली। हा, सळगावताणी मेली, पण सिगरेट ले जान मेली। भाटा नाही। हा, वर पच देशी गोळी। हा। पच आयबी। आयबी। हनुच कसं? ओ महाराज। गोटी खायवाळेन हाडका। दिनेश महाराज। हा। पण भारी मस्त को। हा। IB. IB. MC. दोन काही मालूम महाराज। ये मग केरो छु। मी ऊच केरो छु। आणि आजीवन माल कस। हा। माल। माल। वन? हा। माल कस। माल केस महाराज। एक बात को काय? हा। रिश्वत आहे तो। हा। मै तमार गोर बाटरो छु। हा। युट्यूब मुलांचं मै खादाड्यात पिदाड्या घरी बाटरो छु। आप काही ढाडीच केले का काय? पण मार बाप याडी। हा। कोई ओळी के कोनी। हा। खाई नी। हा। याडी बाप खाई नी, हम भाई खावा नी। हा। पुन्हा बाहेर घरात जाऊन बिचारी बाई म्हणजे छोड दिनी हमार सोबत। वर घरे कतरा सदा माळा करीच। ए। काही करी महाराज घरे। हम कनाई गे तो दाळ बाटी कांदा मेलत खाव। आकाश जावा साथी ती आलडा आलडा जान दाळ बाटी खाया। तरी महाराज कच पाया खाली लावून शेजारी घर रांधून खाव। मग हनू कोनी केरो। हा। का पडलिया वळण, हा। इंद्राची सकळ। वा। वळण जर लागी। लागी। पण काही काही जागे ते कुछ महाराज। काही। वर आजी बी मन। हा। जर आन्सर लावो कोणती ही प्रश्न तमेन करू। हा। दारू पियेवा। हा। घरती खांदे भात मेलन जाव। जावा। घरती, हा, बरं। खांदे भात मेलन दोस्ते दोस्त वळण जाव। पलंगे बेसाचं चारी हुबरा। एके जागे ऊपर बेस जाव। हा, आदिगचा सूर्यभान चव्हाण मेलच। एक बॉटल लेलच। लेलच। चार गिलास लेलच। हा, उंडा चकणा लेलच। ओ, चार गिलास, हा। घालदच। नाकदच। पण वो एक क्वेश्चन छ। हा। एक प्रश्न छ। हा। वो चारी वेताळी गिलासेन गिलास चेस केन मारत? कोण काही मालम, मन मालम। आन्सर काहीच करो। मन मालम छ महाराज। यार उत्तर काहीच ना। ये हनूच बातू पडते जावा घर करून मारतो। वो गिलासेन गिलास मार। हा। पिये ती मार। वा। मार काही बापे घरे कोनी पिरे। कोनी पिरे। मार काही, हा। बापे घरे कोनी पिरे। कोनी पिरे। पण व्यसनेरे पायी, हा। संसार पुरो वाही जरूर। हा। आज देखा तम, वा। कई बाल बच्चा, हमारे संदीप महाराज को, वा। कई बाल बच्चा बापेर खांदेर ऊपर जारेच, हा। बापेर उलट जबाबदारी पड जारी। बाप खांदे करी वेगे, बापू, बाप खांदे करी। 10-15 वर्षे वर बाप खांदे करी वेगे। वेगे। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर, हा। गणेश राठोड कारभारी सावळी तांडा आणि पांडुरंग महाराज सावळी तांडा, हे दोही बापुरे सामती 21-21 रुपया भेट दिने। प्रल्हाद थावडा राठोड भाई येरे सामती सुद्धा 21 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण जातू जातू एके भजनेर बाई ती के जाऊ आणि महाराज काही प्रश्न छे, महाराज, हा। उत्तर मत छोडाई। हा। महाराज ओर बाजू ती बोले। बोले। पण प्रश्न बाजू कोनी केरो महाराज। हा। याडी बापेन छेनी सहारो, बुढापो काढ रच कडारो। एक तरी लारेर इतिहास केरो, जो इतिहास माहिती सांभळेर पड जाओ। हा। एके जागेर ऊपर, एक भजनेर बाते माहिती लारे युट्यूब ऊपर मारू भजन छ, हा। ओर माई उत्तर मार मग काहीतरी मळ जाओ। वा, वा। एक घडी जो घटना लारेर काळेर माई, हा। वो घटना ती आज घटना काय तयारी करे एक विषय छ। काही। शेरो झाला मानव। भागवत म्हणा। का बोलेच भागवत? माटी मनक्या तेरवी री तो भागवतेर थोडाफार विषय बोललो। हा। आणि बाई मनक्या री तो गीतार कधीतरी विषय लेणो। हा, बरं। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर कॅमेरामॅन ब्रह्मानंद राठोड लाखीकर ये भाऊरे सामती 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। वा। कारण सुखमुनीरो जन्म कतरा दन। तर आपणो सेरो 9 महिनारोच महाराज। हा। बापेकडे पकडतानी 12 महिनारो जन्मच, हा। पण सुख मिनीरो 12 वर्षेरो जन्म। जन्म। ये भगवान महादेव आणि पार्वती, हा। जे पार्वती मातान, हा। भगवान महादेव अमर कथा किये, वो अमर कथा सांभळेरे बाद, वोती अमर कुण विये, या तो विषय आंग मारो वेळ जर मळिये किंवा अबन मळिये प्रभाती वेळेर माई, तर पूर्ण करन देऊ। आता मारे कार्यक्रम थांबूचू। कारण कार्यक्रम पूर्ण विराम देतो आणि महाराजांना जे टाइम दियो बोले। सेवालाल।